बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम 21 रबीउल आखिर 1440 हिजरी मुताबिक 28 दिसंबर 2018 रोज जुमातुल मुबारक सऊदी अरब के हवाले से ताज़ा तरीन न्यूज बुलेटिन लेकर आपकी खिदमत में हाजिर हूँ। अगर आप भी सऊदी अरब के हवाले से बाखबर रहना चाहते हैं, हमारे इस न्यूज बुलेटिन को आखिर तक जरूर देखिए। तो आगाज करते हैं आज सऊदी अरब की ताज़ा तरीन खबरों से। होता बनी तमीम में लेडीज बेकरी कायम कर दी गई। रोटी तैयार करने और फरोख्त करने का बिल्कुल नया तरीका इख्तियार करके पूरे इलाके में नाम पैदा कर लिया। लेडीज बेकरी का नया तस्वर यह है कि अहले खाना अंदरूने खाना रोटी तैयार करते हैं, मर्दों से लेन देन नहीं होता, घर के बाहर इंटरकॉम लगा दिया गया है, रोटी उसी पर तलब की जाती है और मुतय्यन रकम के साथ ग्राहक को पेश कर दी जाती है। खरूज निहाई की खिलाफ वर्जी जुर्माना 1000 रियाल। महकमा जवाजात ने खबरदार किया कि अगर किसी कारकुन ने खरूज निहाई के बाद मुकर्ररा मुद्दत के अंदर सफर न किया तो 1000 रियाल जुर्माना होगा। मकामी शहरी ने महकमा जवाजात से ट्विटर पर यह सवाल पूछा था कि अगर किसी कारकुन का खरूज निहाई लगवा दिया गया हो और वो सऊदी अरब से रवाना ना हुआ हो तो ऐसी सूरत में क्या उसके कफील और खुद उसे कोई सजा होगी? आया सऊदी कानून उसे मफरूर के खाने में डाल देगा या उसका नाम कफील के रिकॉर्ड से खारिज हो जाएगा या नहीं? महकमा पासपोर्ट ने इन सारे सवालात के जवाब में ये बताने पर इत्तफाक किया कि ऐसी सूरत में 1000 रियाल का जुर्माना होगा। 3 मुमालिक में दहशतगर्दी के हमलों की मजम्मत। सऊदी दफ्तर खारजा ने अफगानिस्तान, लीबिया और इराक में धमाकों और दहशतगर्दाना हमलों की सख्त अल्फाज में मजम्मत कर दी। लीबिया के दारुल हुकूमत में दफ्तर खारजा, काबुल में अफगानिस्तान के सरकारी दफ्तर और शुमाली इराक के तलाफर शहर में कार धमाकों से मुतअद्दिद अफराद हलाक और जख्मी हुए थे। सऊदी अरब ने तीनों मुमालिक के दारुल हुकूमतों में किए गए दहशतगर्दाना हमलों को बैनुल अक़वामी कवानीन और रवायात के सरासर मुनाफी करार दिया। सऊदी अरब ने अफगानिस्तान, इराक और लीबिया में जाँ बहक होने वालों के रिश्तेदारों, हुकूमतों और अवाम से हमदर्दी और ताज़ियत का इजहार किया, जबकि जख्मियों की फौरी शिफा की आरज़ू जाहिर की। 123 टन आलूदा चावल जब्त। सऊदी एफडीए ने 123 टन आलूदा चावल गोदाम पर छापा मारकर जब्त कर लिए। उनमें जरासीम कुछ दवा के गैर मामूली असरात पाए गए थे। सऊदी एफडीए का कहना है कि मुआयने से पता चला कि चावल में जरासीम कश दवाओं की मिकदार इंतहाई हद से ज्यादा है। जब चावल जब्त कर लिए गए हैं, गोदाम को बंद कर दिया गया। 210 किलोग्राम चावल तल्फ करा दिया गया। गोदाम के मालिक के खिलाफ कानूनी कार्रवाई शुरू कर दी गई। 30 मिलियन रियाल बोगस चेक वाला सऊदी गिरफ्तार। सऊदी इंटरपोल ने 30 मिलियन रियाल के बोगस चेक जारी करने वाले मफरूर सऊदी शहरी को बैरूने मुमलकत से वतन वापस लाने में कामयाब हो गई। तफसीलात के मुताबिक मकामी शहरी बोगस चेक जारी करके फरार हो गया था। सऊदी इंटरपोल ने उसे इंटरनेशनल इंटरपोल की मदद से गिरफ्तार कराकर सऊदी अरब वापस ले आई। कानूनी कार्रवाई के लिए मुतल्लका इदारे के हवाले कर दिया गया, जहां उसे पूछगछ और तहकीकात का सिलसिला जारी हो गया। 25 किलो हशीश की स्मगलिंग की कोशिश। नजरान रीजन में अल हसैनिया रोड सिक्योरिटी फोर्स के दस्ते ने 25 किलोग्राम हशीश और 27,000 नशावर गोलियों की स्मगलिंग की कोशिश नाकाम बना दी। तफसीलात के मुताबिक खसूसी दस्ते ने स्मगलर को गिरफ्तार कर लिया और उसके कब्जे से बरामद हशीश और नशावर गोलियां तल्फ करा दी। मुलजिम को कानूनी कार्रवाई के लिए मुतल्लका इदारे के हवाले कर दिया गया। जनाद्रिया के शायकीन के लिए कुरान पाक का तोहफा। वजारत इस्लामी अमूर और दावत और रहनुमाई के अहलकार जनाद्रिया मेला 33 में अपने पेविलियन आने वाले शायकीन की खातिर मदारत अरबी कहवा, उम्दा खजूर और गर्म मशरूबात से कर रहे हैं। पेविलियन से रुखसत होते वक्त उन्हें कुरान पाक, दीनी किताबों और किताबचों का तोहफा भी पेश कर रहे हैं। वजारत इस्लामी अमूर ने इस साल मुनफरिद प्रोग्रामों का एहतमाम किया।
فکر آگہی قرآن کریم کی تجوید کے ساتھ تلاوت انگریزی، فرانسیسی اور اسپینی زبانوں میں تعارفی سیڈیز بھی دی جا رہی ہیں۔ وزارت نے بچوں کے لیے تعلیمی اور تفریحی وسائل سے آراستہ منفرد گوشے بھی استوار کیے، جہاں شائق بچوں کو بے شمار تحفے دیے جا رہے ہیں۔ جنادریہ میلے کی سیکیورٹی۔ ریاستی سلامتی کا ادارہ سعودی ثقافت کے ترجمان جنادریہ میلہ 33 میں امن و امان کو یقینی بنائے رکھنے کے لیے فضائی پروازوں کا سہارا لے رہا ہے۔ یہ میلہ وزارت نیشنل گارڈز کے زیر اہتمام ہو رہا ہے۔ امن و امان، صحت اور مختلف خدمات پیش کرنے والے ادارے شائقین کو محفوظ ماحول فراہم کرنے کے لیے ڈیوٹیاں دے رہے ہیں۔ امن عامہ کے ہیلی کاپٹر شائقین کی خاطر امن و امان کی صورتحال پر نظر رکھے ہوئے ہیں۔ مسلسل پروازوں کے ذریعے امن صورتحال کا جائزہ لیا جا رہا ہے۔ مزید 5 شعبوں میں غیر ملکیوں کے کام پر پابندی ہوگی۔ وزارت محنت و سماجی بہبود آبادی کی جانب سے 2 ماہ قبل 12 تجارتی شعبوں میں سعودیزیشن کے قانون کو مرحلہ وار نافذ کرنے کے لیے مارکیٹوں کو مہلت دی تھی۔ مذکورہ شعبوں میں سے 5 تجارتی شعبوں کو دی جانے والی ڈیڈ لائن 1 جمادی الاول 10 جنوری 2019 کو ختم ہو رہی ہے۔ اس ضمن میں وزارت محنت و سماجی بہبود آبادی کے ذرائع کا کہنا ہے کہ مارکیٹوں کی تفتیش کے لیے ٹیمیں تشکیل دی جا رہی ہیں۔ تفصیلات کے مطابق 2 ماہ پہلے وزارت محنت کے قانون کی شق کے تحت 12 تجارتی شعبوں میں سعودیزیشن کرنے کے احکامات صادر کیے گئے تھے، جن میں سے 5 شعبوں کی ڈیڈ لائن 1 جمادی الاول 1440 ہجری بمطابق 10 جنوری 2019 کی گئی تھی۔ ان شعبوں میں میڈیکل انڈسٹری کے آلات، مٹھائیوں کی دکانیں، گاڑیوں کے اسپیئر پارٹس، تعمیراتی سامان فروخت کرنے والی دکانیں، تمام اقسام کے قالین کے شو رومز اور دکانیں شامل ہیں۔ مذکورہ 5 شعبوں میں سعودیزیشن کی مہلت 1 جمادی الاول کو ختم ہو جائے گی۔ اس اعتبار سے وزارت محنت کی تفتیشی ٹیمیں سعودی عرب کی سطح پر چیکنگ کا عمل شروع کر دیں گی۔ وہ دکانیں جہاں سعودی کارکنوں کو متعین نہیں کیا گیا ہوگا، انہیں سیل کر کے ان کے مالکان پر جرمانے عائد کیے جائیں گے۔ وزارت کے ذرائع نے مزید بتایا کہ فارمیسیوں، گاڑیوں کی تزئین کا سامان فروخت کرنے والی دکانوں کو 1 سال کی مہلت دی گئی ہے، جس کے بعد ان شعبوں میں بھی سعودی کارکنوں کو متعین کرنا لازمی ہوگا۔ اس کے علاوہ وزارت محنت کے ذرائع نے خبردار کیا کہ سعودی عرب میں سعودیزیشن کے قانون پر سختی سے عمل درآمد کرایا جائے گا۔ اس ضمن میں کسی قسم کی کوتاہی برداشت نہیں کی جائے گی۔ وزارت کی جانب سے ملکی سطح پر تفتیشی ٹیمیں تشکیل دی گئی ہیں، جو مارکیٹوں کا جائزہ لے کر سعودیزیشن کے عمل کو تیز اور شفاف بنانے کے لیے کوشاں ہیں۔ ذرائع کا کہنا ہے کہ ہمارا ہدف ہے کہ زیادہ سے زیادہ سعودی نوجوانوں کو روزگار مہیا کیا جائے تاکہ ملک میں بے روزگاری کا خاتمہ کیا جا سکے۔ اس ضمن میں وزارت محنت کی جانب سے جامع پروگرام بھی مرتب کیا گیا ہے، جس کے تحت سعودی نوجوانوں کو مختلف شعبوں میں عملی تربیت فراہم کی جاتی ہے تاکہ وہ مقامی مارکیٹ کے تقاضوں کے مطابق کام کر سکیں۔ ذرائع نے مزید کہا کہ سعودی عرب کے تمام شہروں میں موبائل مارکیٹوں میں 100% سعودیزیشن کا عمل انتہائی کامیاب رہا، جبکہ رینٹ اے کار کے شعبے میں بھی سعودی کارکن بہترین خدمات انجام دے رہے ہیں۔ بقالوں کے مالکان بینک اکاؤنٹ کھولیں، ماجد الکسبی۔ وزارت تجارت و سرمایہ کاری ڈاکٹر ماجد الکسبی نے کہا کہ سعودی عرب میں سعودیزیشن کے عمل کو بہتر بنانے کے لیے وزارت محنت سنجیدگی سے کوشاں ہے۔ سعودی نوجوانوں کو روزگار کے بہتر مواقع فراہم کرنے کے لیے وزارت محنت سے ہر طرح کا تعاون جاری رکھے ہوئے ہے۔ ٹی وی انٹرویو میں انہوں نے کہا کہ مختلف شہروں میں بقالوں کی سعودیزیشن کرنے سے 35,000 سے زیادہ سعودی نوجوانوں کو روزگار ملے گا۔ انہوں نے کہا کہ سعودی عرب کے قانون کے مطابق مقامی شہریوں کے نام سے غیر ملکیوں کو کاروبار کرنا خلاف قانون ہے۔ اس رجحان کے خاتمے کے لیے وزارت تجارت جامع حکمت عملی کے تحت کام کر رہی ہے۔ انہوں نے بقالوں کے مالکان کو اس چیز کا پابند بنایا ہے کہ اب وہ بینک میں اپنا اکاؤنٹ کھولیں تاکہ ان کے کاروبار پر نظر رکھی جا سکے۔ رقم ڈبل کرنے کا دعوے دار شعبہ باز گرفتار۔ قانون نافذ کرنے والے اداروں کی مشترکہ ٹیم نے غیر ملکی شعبہ باز کو گرفتار کر لیا جو جادو کے ذریعے رقم کو ڈبل کرنے کا دعویٰ کرتا تھا۔
मुलजम ने एक शख्स से 1,80,000 रियाल हथिया लिए थे। आजल वेब न्यूज के मुताबिक रियाज गवर्नमेंट के तर्जुमान ने बताया कि शहजादा मोहम्मद बिन अब्दुर्रहमान ने जालसाजों और शोबदाबाजों के खिलाफ जामे कार्रवाई के अहकाम सादर किए थे, जिन पर अमल करने के लिए गवर्नमेंट और पुलिस की मुश्तरका टीम तश्कील दी गई। गवर्नमेंट के मुतलका शोबे को शिकायत मौसूल हुई, जिसमें कहा गया था कि एक गैर मुल्की इस बात का दावा करता है कि वो खसूसी अमल के जरिए रकम को डबल करने की ताकत रखता है। शोबदाबाज ने एक मकामी से इस मद में 1,80,000 रियाल भी ले लिए। गवर्नमेंट की टीम ने मुलजम के बारे में मालूमात हासिल करके उसे उसके ठिकाने से गिरफ्तार कर लिया। मुलजम के खिलाफ मुकदमा दर्ज करके चलान प्रोसिक्यूटर के इदारे को भिजवा दिया गया, जहां उसे मजीद तहकीकात जारी हैं। इस जमन में गवर्नमेंट के तर्जुमान का कहना था कि अवाम इस किस्म के शोबदाबाजों की बातों में ना आए, जिनका काम सादा लोगों को लूट लेना ही होता है। डब्बों और बोतलों वाले जूसेस का ज्यादा इस्तेमाल नुकसानदेह है। वजारत सेहत ने वार्निंग दी है कि सरेबंद डब्बों और बोतलों में फरोख्त किए जाने वाले जूस का बकसरत इस्तेमाल सेहत के लिए नुकसानदेह साबित हो सकता है। जूसेस में शक्कर की मिकदार काफी ज्यादा होती है, जो इंसानी जिस्म में चिकनाई जमा कर देती है। वजारत सेहत ने ट्विटर अकाउंट पर वार्निंग जारी करते हुए वाजे किया कि आलमी इदारा सेहत की जानब से एक बालिग शख्स के लिए ज्यादा से ज्यादा 25 ग्राम शक्कर की जरूरत होती है, जो 6 चाय के चमचों के बराबर है। डब्बों और बोतलों में मिलने वाले जूसेस में कंपनियां शक्कर की मिकदार ज्यादा रखती हैं, जिससे इंसानी जिस्म मुतासर होता है। जिस्म फाजल शक्कर को चर्बी में तब्दील कर देता है, जिससे इंसान पर मोटापा चढ़ना शुरू हो जाता है। इदारा सेहत के मुताबिक तंदुरुस्त जिस्म के लिए लाजमी है कि इंसान फाजिल चर्बी जमा न होने दे, जिसके लिए डब्बों के जूसेस का कसरत से इस्तेमाल इंतहाई नुकसानदेह है। ताज़ा जूस जिसमें कुदरती शक्कर होती है, उसका इस्तेमाल मुफीद होता है। प्यास की सूरत में अगर सिर्फ पानी पिया जाए तो बेहतर है। जूसेस में मौजूद शक्कर की फाजिल मिकदार सबसे पहले इंसान के दांतों पर असरअंदाज होती है, इसलिए इन जूसेस से इज्तनाब बरता जाए ताकि सेहत को बरकरार रखा जा सके। सेहतमंद रहने के लिए बाकायदगी से वर्जिश की आदत को भी अपनाना चाहिए। आज तक के लिए इतना ही दोस्तों, ये था सऊदी अरब के हवाले से ताजा तरीन न्यूज बुलेटिन। उम्मीद करता हूं कि हमारी आज की वीडियो आपको पसंद आई होगी। वीडियो पसंद आई इसे लाइक जरूर कीजिए। अगर आप चाहते हैं कि इस तरह रोजाना आपको सऊदी अरब के हवाले से ताजा तरीन लेटेस्ट अपडेट्स मिलती रहें, आप हमारे चैनल MJH स्टूडियो को जरूर सब्सक्राइब कीजिए। साथ में नजर आने वाला घंटी का बटन दबाइए ताकि हर नई आने वाली वीडियो का नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। वीडियो देखने के लिए आपका शुक्रिया। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह।